मैथिली दुल्हन इसके मनमोहक गीत जरूर सुने। यदि अच्छा लगा तो चैनल सब्सक्राइब जरूर करें। अखन अपने सब सुन रहल छी अलोली बाजार खगड़िया से माँ सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो की शानदार प्रस्तुति। सुना हो हमर जीजा हमरा से मजा लीजा, सुना हो हमर जीजा हमरा से मजा लीजा। दीदिया के छोरा या बा हमरा के पास, मन पूरा कदम हम हो ई झकास। एहो दीदिया के छोरा या बा हमरा के पास, मन पूरा कदम हम हो ई झकास। सुना हो हमर जीजा हमरा से मजा लीजा। मधुबनी फोन के रोजे दीदिया पूछे समाचार हो, अपना बताई हम हो ई मजेदार हो। प्रेजेंटेड बाय माँ सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो। हाँ फोन के रोजे दीदिया पूछे समाचार हो, अपना बताई हम हो ई मजेदार हो। रहिया निहारा जानी काला विश्वास, मन पूरा कदम हम हो ई झकास। दीदिया के छोड़ के अब हमरा के पास, मन पूरा कदम हम हो ई झकास। दीदिया के छोड़ के अब हमरा के पास, मन पूरा कदम हम हो ई झकास। मधुबनी दिल नहीं लागत जब से गैलू अपना घरे, हमरा के साथ में ना लेके गैलू जोरे। प्रेजेंटेड बाय माँ सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो। दिल नहीं लागत जब से गैलू अपना घरे, हमरा के साथ में ना लेके गैलू जोरे। लक्ष्मण राइटर जीजा बतिया सुना खास, दीदिया के छोड़ के आबा हमरा के पास, मन पूरा कदम हम हो ई झकास। दीदिया के छोड़ के आबा हमरा के पास, मन पूरा कदम हम हो ई झकास। दीदिया के छोड़ के आबा हमरा के पास। मधुबनी प्यार से बुला बेलू देबू नहीं धोखा, दिल के जख्म हमर हो ई अनोखा। प्रेजेंटेड बाय माँ सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो। प्यार से बुला बेलू देबू नहीं धोखा, दिल के जख्म हमर हो ई अनोखा। बीज बिहारी के है काला बरदास, दीदिया के छोड़ के आबा हमरा के पास। एहो मन पूरा कदम हम हो ई झकास, दीदिया के छोड़ के आबा हमरा के पास, मन पूरा कदम हम हो ई झकास। दीदिया के छोड़ के आबा